त संगवारी हो, आप मन कैसे हवा? आशा करथन कि आप मन सब बढ़िया ही होइहा। ना यार, है बढ़िया होही ना? एकदम मस्त हो, चंगा। हाँ, त आज हमन जात हवन बहुत दूर कुछ सामान लेहे बर, जेकर से आप मन ला वीडियो देखे में अउ मजा आने वाला हेवय। त का सामान आप मन कमेंट में बतावा और लेवाहन के ब्लॉग में बने रहा। नजर मिला ले। ए, काकर घर हे, आप मन जानत हव? मोर घर तो यार। नहीं जानत होइहा त कमेंट में बताइहा। हे, त संगवारी राम राम, जय जोहार। अउ बड़े के पाँव परत हव, छोटे सब खुशी रहा मोर तरफ से। त संगवारी हो, आज हमर घर कोन आए जानथा? पुष्पेन भाई, जो कि संगवारी आप मन जानत हा, बहुत ही फेमस हे और ओकरे ब्लॉग में मैं आए हूँ उल्टा, तो उल्टा उल परिचय करा। आज देखिया है मैं का कहत हूँ भाई। त संगवारी हो, यह आठवां अजूबा हे, जैसे कि तुमन ला पता हे, सही ना हो, आठवां अजूबा हे, एकर बाद मैं आया नौवां। त तू कहाँ जात हो? हमन तुहरे करा त आए रहन हो। ना, ना, आईफोन ले हवा, आईफोन 13 त कुकरी कुकरी खवा के त देखा संगवारी आईफोन तेरा, तू मेरा। कतका कंजूस हे अनिल हा। अउ? आप मन कमेंट में बतावा कि पार्टी देना चाहिए कि नहीं तेला। देना चाहिए संगवारी हो, लेकिन मैं खुरा पार्टी दहा। खुरा पार्टी दहा खटिया के। तू बदक पार्टी। हाँ, त संगवारी हो, मैं ये कहना चाहत हूँ, पुष्पेन भाई मन कैमरा ले जात हे, कैमरा का हो? लेंस हे, ओ धुरिया धुरिया दिखथे ती वाला। ता, आप मन ला हाँ। वीडियो देखे ला थोड़ा वो मजा आने वाला हे भाई। हाँ। कहाँ हे हमर नरेन सरकार? नरेन सरकार is ready होइन। त अउ हो, बड़ बेर ला वेट कराथा हो तू, लेकिन ना, वो तुमन थोड़ा जल्दी आ गए हो। घूमे जाना हे। वेट नहीं किया, तुम जल्दी आ गए, हाँ। आई? दादा, नवा नवा जूता देख सकत हा, पूरा स्माइल वाला। नहीं भाई। चेहरा में स्माइल होना चाहिए हो, है ना? हाँ। चेहरा और जिंदगी दोनों में स्माइल होना चाहिए। सही बात है। तो लेकिन बड़ लेट करथा हो, लेकिन तू ठेलहा जाना, तू डौके, तू कैसे करिहा हो? वीडियो बनाओ करो। त चली त यार अब। चली त, आप वो तेल उल डलवा दा रहे, माटी तेल डलवाए हैं गाड़ी में। सब डल गए। सब डल गए हे भाई। हाँ, तो तुहरो में पेट्रोल डलवाए लगे, हाँ, खाना पीना, बस, भोजन बस, जो मोरे भी नहीं। कमजोर शरीर के दिखा सकत हे, देख सकत हे शरीर के। हाँ, मैं थोड़ा कमजोर है, नाप ले तो हमन ला, हमन तीनों एक तरफ, तो नरेश सरकार एक तरफ बाइसेप, ट्राइसेप देख सकत हवा। तो लेवा चला अब निकली तो। निकली चला का देवा। आओ। चला, चला। चला। हर बात है वही, मतलब बदल गए हैं। दिल डगमगा। संगवारी हो, हमन रुके हवन ढाबा मा। अब ढाबा मा हमन जो नरेन कही वही ला खाबो। ता ढाबा मा देखा, एनर्जी ला बहुत टाइम तक रखना है ना, त हमन ला खाना पड़ही तंदूरी रोटी। हाँ, अउ चिकन। चिकन। तो ओकर लिए हमन ऑर्डर कर चुके हैं 25 ठा रोटी, तंदूरी रोटी, अउ चार पांच प्लेट मुर्गा। तो आप मन चले रहा, बने रहा। अउ देखत हन मुर्गा मन का खवाथे, मुर्गी खवाथे, मुर्गा। मिठात हे कि नहीं, तेकर पता नहीं है, बाकी अब खाबो का देवा, लेवा। त यह ढाबा है, और ढाबा में हमन आए हवन। नरेन सरकार पहली चल दे हेवय, देख सकत हव। मैं पहली चल दे, काबे के मैं भूखा अभी। भाई मन काय करत हेवय? किछा? ता पूरा फ्रेंड रिक्वेस्ट। ओ ब्रो। हाँ। देख, लगे ना हीरो जैसे। एकदम मोर चश्मा है लेकिन। हे दोस्त, भूख लागत हे। हल्का भूख लागत हे रे, पूरा एनर्जी डाउन हो गए हेवय। सुन ना। अब खाबो। सुन ना। बताना। देख कोन हे? एला मन नहीं चिन्हे। ये कोन हे? एला कथे नरेन सरकार, नवा गांव के। ये दे, आप देखा, दोनों देखा, भाई, भाई दिखे हैं। हाँ। तो आ चुके हमन के सलाद। भुक्खड़ की तरह हमन तो एकदम खूंखार शेर कस हवन का देवा। हाँ, तुमन जानते हो, कहूँ भी जाथन तो चिकन ला पहली खाथन। इतना मैं प्यार दूं। संगवारी हो, हमन अब फाइनली पहुंच गए हवन कोरबा। जी हाँ, हमन ला सामान ला लेना हेवय। हाँ, कोरबा आ चुके हैं हमन, अभी दुकान रुके हमन। बाकी आगे अभी आप मन कोरबा दुकान दिखाबो, और जे जगह जान पे जगह दिखाबो। और कौन कौन कोरबा के ते मन कमेंट में जरूर बताहा हमन ला। दीवाना मैं चला ढूंढने बड़े प्यार से, दीवाना मैं। चला उसे ढूंढने, प्यार से दीवाना मैं चला उसके घर, क्या पता। अरे हो, राकेश और राहुल ह भटक गे हेवय, आत हेवय ओमन का देवा, हमन ला अगोरा समय हे मेरा। आ गे। संगवारी हो, हमन लेंस ले आए हवन, अउ महंगा ज्यादा कहत हेवय। अब पैसा वैसा थोड़ा लोचा हो गे। तुमन वीडियो बना, लाइक शेयर फुल दबा सही बात है। व्यू नहीं आते तो पैसा नहीं आते, तो ओकरे थोड़ा फाइनेंशियल मतलब दिक्कत हो गे हवय। तो अब के ओकरे कोपचा मार के वीडियो बनाए लागत का, देख सकत हा थोड़ा। तो आप मन थोड़ा हमन के मदद करा कर देवा। लेंस लेत हवन, तो लागा बुड़ी करके लेत हवन, काबर कि थोड़ा दिक्कत चलत हे, नहीं राकेश? अभी क्या था, ऐड है। तब हमन के टीसी काटत हे मन। नहीं रही। अब वीडियो में व्यू नहीं आइस ना, त कैमरा तोड़ के फेंक देबे ला। तब व्यू आना चाहिए। तुमन के लिए इतना करा। बिल बनात हे भाई। हमारा पैसा थोड़ी है, यूट्यूब का पैसा है, हमारा पैसा थोड़ी है। घर का पैसा थोड़ी है। घर के पैसा थोड़ी है, यूट्यूब का पैसा है। आप मन के पैसा है संगवारी हो। ये सब हमन के मेहनत और हमन के प्यार के पैसा है, इसमें मजा आथे। हाँ। तो भाई, ये बिल बनात हे, एक्स्ट्रा लेथे हमन करा, यूट्यूबर है कहिके। कोई मतलब नहीं है फेमस होए के। कोई मतलब नहीं है। घर ला पर जा। अतना तो राहुल बाजार जैसे तो 50 रुपये छोड़ देथे, चाय वाला, टमाटर वाला। सही बात है। तो इला हमन ले हवन। दी। एला ले हन। अब एमा थोड़ा बेहतरीन क्वालिटी शायद आही, आही का? आही नहीं, आही, आही। आबेच करही। संगवारी हो, हमन आप मन के जिला आए हवन कोरबा। त कोरबा म हमन अब घूमबो नहीं त मजा नहीं आवय। कैमरा वैमरा तो जो भी लेना रहिस, लेंस वेंस तेला ले डारेन। अब आप मन के सिटी म हमन घूमबो, अब मजा करबो। त संगवारी हो, हमन आए हवन ए मॉल में घूमे बर। अंदर तो नहीं जावन का देवा, बस बाहरे से घूमबो, चल देबो, काहे कि हमला जल्दी घर भी निकलना हेवय। नरेंद्र सरकार पूरा लंग लंग है, देख सकत हव। हाँ, वही चना तू, हमन कहेन ती चना। हो कहा? हो कहा ना हो? हो कहा? होय, होय, होय। त आप मन बतइहा कमेंट में सही है कि गलत। त संगवारी हो, हमन अब कोरबा ले घर जात हवन। देख सकत हव फुतका मन के का हालत हो गे हेवय, त आप मन समझ सकत हव। मुड़ म पागा बांध के मैं गाड़ी चलाए हवं। ओला छोड़। जल्दी देख, आगे ले, आगे ले। बड़े काम, बड़े काम, बड़े काम। राहुल, हम बोला दे। ये ऐसे नीचे, ऐसे करके। आओ। आगे ले, अब गाड़ी के हालत बता दे, रुके तू पूरा भूत का हो गया है। गाड़ी में यार फुतका नहीं है। बाकी देख सकत आँखी वाला मोर। पूरा मुंह बांध के गए थे। बुरा हाल हो चुके गाड़ी के, नाम लिख दे हम गाड़ी में। ए दे। ए दे। पूरा। त संगवारी हो, आप मन देख सकत हवा, आप मन के लिए हमन कतना, मतलब, रात ले निकाल ले। सही में, लेकिन पूरा फुतका हमन नहा डारे हमन। त लेवा त संगवारी हो, अब ब्लॉग अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर कर दहा। टाइम मोर घड़ी थोड़ा लेंस कर खराब है ना। कै बजे से? देख तो, तैं देख। अच्छा, हाँ, 8:41 होइस हे का देवा। त लेवा संगवारी हो, अब हमन के वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दिहा। अब मिलथन अगला ब्लॉग में। मोला गोली खाए लगी, मोला गोली खाए लगी, कोन हाथ पिरात हे मोर। हाँ। ए फुतका ल देख के। सही बात है, रेट निकल जात हे। अरे, देखी, देखी, देखी। अरे, अरे।